रौरे मन एकदम फर्स्ट क्लास और बढ़िया हा। तो रौरे मन के बीच में बात करे के लाई मैं आ हूँ। रौरे मन मतलब हमार जाति के आदमी के प्यारे नहीं करल, मतलब मुखे उसने डाउट लगेला। तो रौरे मन प्यार करता होले यार, हमार आदमी मन के चैनल मन के रौरे मन सब्सक्राइबे नहीं करल, नाम के सब्सक्राइबर लेकिन व्यू से नहीं आवे। अरे मैं मतलब हमार चैनल में ना है ना, बहुत चैनल है हमार, बहुत मतलब थोड़ा बहुत आ रहा, इतना ज़्यादा भी नहीं, फिर भी लेकिन देखो मैं हमार चैनल मन में लेकिन व्यू से नहीं आवेला, आवेल तो है बहुत कम, मतलब सब्सक्राइबर ज़्यादा व्यूज कम। तो इटा हमनी के आदमी मन मतलब हमार चैनल के हमनी के भाषा के भाले नहीं पाए ना। रौरे मन का भाषा मन के मतलब कार को वीडियो मन के देखान हमार आदमी मन, थोड़ा हमनी के भाषा के वीडियो मन के देखबा और लाइक कमेंट सब्सक्राइब कर देबा यार। किसान टॉपिक कर बनाबा, ऐसा टाइप टॉपिक कर बनाबा बोल के हमनी के भाषा के देखुन वीडियो उतना देखुन वाचे नहीं होएला। मतलब जे सब जायत के ऊपर काम करें उस सब यार, इसने आलतू फालतू आनी बानी बनाए नुमन कर तो वीडियो फाई फाई जाए पर उटा तो। लेकिन जे मन थोड़ा ज्ञान के बारे शिक्षा के बारे थोड़ा बहुत जानकारी देनु मन कर चैनल गिला के सब्सक्राइब नहीं करा यार रौरे मन, इटा तो ठीक नहीं होते, मोर खातिर ठीक नहीं होते, रौरे मन के खातिर तो ठीक होते कि जान। तो सेकरे लाई ऐसा मतलब थोड़ा सपोर्ट कर देबा और थोड़ा देखबा चैनल मन के यार। हमनी के जायत के खातिर जोन हमनी के समाज के खातिर जे मन गुठिया उ मन के वीडियो गिला के मतलब नहीं देखबा तो कार को वीडियो के देखबा रौरे मन। इसने मतलब कॉमेडी इंटरटेनमेंट नहीं मानो के देखा, लेकिन हमनी के जायत के जे मन वीडियो बने उ मन के वॉच करा सेकरे तो उसब के मन उदास हो जाए, मतलब उसब हताश हो जाए और वीडियो बनाए नहीं खोजे ना। फिर भी लाएगा है एक दिन के दिन में हुई बोल के, मेहनत अपने आप रंग लाएगा बोल के उसको लाएगा है ना। रो मेहनत करते जाएंगे तो एक दिन जरूर सक्सेस होने के लिए मिलेगा, इसी सोच के मतलब उन लोग भी लगा रहा है, लाग के मतलब काम कर रहा है। तो सेकरे लाई रौरे मन से अनुरोध है कि ज़्यादा से ज़्यादा हमनी के आदमी मान के चैनल गिला के सब्सक्राइब कर देना और like comment subscribe करके उनको भी थोड़ा सपोर्ट कर देना गाइस। अरे भाई बहनों यार थोड़ा प्यार करो, प्यार प्यार नहीं करते हो आप लोग हमारा, मतलब हमारा जो भाषा का हमारा जो आदमी है उन लोग मतलब प्यार करने से तो मतलब जो वीडियो बनाएगा उनका भी थोड़ा हाँ हमारा वीडियो चल रहा है बोल के उनको भी थोड़ा दिल में खुशी आएगा, मतलब जुनून आएगा, मतलब कि जुनून अभी रौरे मन से यह मतलब बोले खो जाता हूँ। तो সেইকাৰণে কৈ আছোঁ रे भाई केटा অলপ ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব লাইক। रौरे मन के बीच में मैं गुठियात रहूँ जोनटा हमनी के भाषा के बारे, हमनी के भाषा के जोनटा मतलब हमनी के जाति के लिए काम करे नो वीडियो मन के रौरे मन नहीं देखाल सेकर लाई तो हमनी के मतलब ज्ञान कम है, इटाई में बुझो ना। हमनी मन के भाषा के वीडियो देखबा होले है थोड़ा ज्ञान बढ़िया और हमनी के जे मन निजर समाज के वीडियो बनाए नु मन के थोड़ा उत्साह मिली। हमनी के समाज के वीडियो के लिए इतना नहीं है चल देखो, मैं देखो कार को वीडियो हमनी के मतलब आदमी मन देखे नु के मतलब के मन इसने सिर्फ छोड़ी मन के रेल गिला ज़्यादा देखें उमन के इसने सिर्फ डाना हिलाई दिले लाकर लाखों करोड़ों में व्यूज आए चौथा लाकर और हमनी के आदमी जोन गिला छोड़ा मन बनाए बनाए के चौथ के इतना बना लियो ला व्यूज नहीं आवे। तो कि वीडियो बनावे छोड़ी मन के खाली कैमरा में आगू में आए के सिर्फ मुख सुख बनाए दिले हो जल व्यूज धड़ा धड़ा आए जल्दी हो। और हमनी को नहीं छोड़ा के कहाँ देख मिलना, छोड़ा मन समझ कर काम कर लो मतलब सपोर्ट नहीं देबा, सपोर्ट करा सपोर्ट करा जे सबे अच्छा काम करे नुमन के सपोर्ट नहीं करबा। इसने डाना साड़ा हिलाई चले ना रो किबा किबी मन के आगू दिखे दिखाई चले नुमन के देखे के लाई तो एकदम मतलब आँख के आँख फाड़ फाड़ के दिखा रहा रे मन, अगर उगला के देखे के लाई तो एकदम जोश में आई के पूरा मतलब आँख लुम्बाई के like comment subscribe ठोक देवल ने। और जोनटा हमनी के समाज खातिर जोनटा मतलब अच्छा हुई उमन के ज्ञान मन बाटे नुमन के तो अरे ई कहाँ से ज्ञान बाटे का जाए बोल के मतलब इग्नोर कर देवल। इटाई तो हमनी के समाज में इगलाई तो सबसे मतलब इगलाई बीमार लगे, बीमार गिला के क्लियर करा। देखा और भाल के भाल वस्तु के नहीं देखबा तो कि ब्याह वस्तु के देखबा, जे मतलब जे ते रील बनाते हैं जे थोड़ा ज़्यादा ज़्यादा गंदा गंदा बोलाते नहीं मान के होले तो की देखबे, इतना शेयर कराल देखबे, इतना लाइक देखबे जे जे मतलब गंदा गंदा वर्ड यूज करेन मन के, मतलब गंदा गंदा बात गिला के जोन थोड़ा बोलेन जे सिकरे। तो मतलब हाल के जमाना ही नहीं आजकल जो मतलब ब्याह ब्याह बनाओ थोड़ा गंदा बंदा बाइक दे उमन कर वीडियो तो ऐसा न चाली जे बोले नहीं लगी। लेकिन सिकरे तो वही टाइप के आदमी की जन वीडियो मन बनाते नहीं गिलाई की जन ज़्यादा भाल पाए हमनी के आदमी। अच्छा के तो कोनो अच्छा बनाले अच्छा कर कोनो खातिर ही नहीं है, बुरा बनाले तो बुरा कर एकदम व्यूसो आई लाइको आई कमेंटो आई दबाए दबाए के सिकरे लाई एकदम मतलब आदमी मन वही मन के बनाते हैं। तो थोड़ा जे जे मन अच्छा अच्छा बनाते हैं मन के बारे थोड़ा सपोर्ट करा और उस सबके उत्साह देवा ताकि उस अच्छा जाए के अच्छा वीडियो बनाए पारबे। नहीं कहे क्या तो मैं ताहले मैं भी आरो का कोनो करबो और मानो सपोर्ट नहीं करबा होले आरो के करी हमनी के समाज में। तो सेकरे लाई सपोर्ट करबा यही कहे चाहत हूँ। ओके, जोहार जोहार सब मन के, बाय बाय।